आरके रिकॉर्डिंग स्टूडियो माधोपुर। सुहिन का तोहर शादी के डेट अब हम न जी पैब। सुहिन का तोहर शादी के डेट अब हम न जी पैब। तोरे चलते दारू पी के हम मटकोर में मर जब। तोरे याद में दारू पी के हम मटकोर में मर जब। डीजे दयानंद सरस्वती स्थान कटरा। मोबाइल नंबर 8092293257 के लिए हम प्यार तोरा सा अपने गलती के लिए शादी कर दी दोसरा से सोचबो नहीं हम के लिए गे बेवफा सना। के लिए हम प्यार तोरा सा अपने गलती के लिए शादी कर भी दोसरा से सोचबो नहीं हम के लिए। छोड़ के जो नहीं अखन तू कहम तोरे ला मारब। हे छोड़ के जो नहीं अखन तू कहम तोरे ला मारब। तोरे चलते दारू पी के हम मटकोर में मर जब। तोरे याद में दारू पी के हम मटकोर में मर जब। डीजे दयानंद सरस्वती स्थान कटरा। मोबाइल नंबर 8092293257 जाई चई सैया घर कर भी तू त सुख गे। नीतीश अनीस राधे के कैर के दुख गे। जाई चई सैया घर कर भी तू त सुख गे। नीतीश अनीस राधे के कैर के दुख गे। मनीष दीवाना के कह रही तोरा बिना न जी पैब। हे मनीष दीवाना के कह रही तोरा दुल्हन हम बनब। तोरे चलते दारू पी के हम मटकोर में मर जब। तोरे याद में दारू पी के हम मटकोर में मर जब।